ही वॾे राति चवनि था हारी हुजनि हड़, वॾे राति चवनि था हारी हुजनि हड़, या धाड़ेल चोर ॾोहारी हुजनि हड़। जेलनि में पवंदा पोइ कंधार थींदा, कटे जेल मोटी अची कमदार थींदा, कमदार जा ॿार वरी धनार थींदा। भोतार सॼो ॾींहुं इहो ई सोचनि था, सवां सिधा पेरा पंहिंजनि ॾे वञनि था। धारियुनि ते ॾोह ॾिजे यार कहिड़ो, पंहिंजनि ई असांखे आहे मरायो। कलम किताब जहिड़ो को हथियार ई कोन्हे, पढ़ाए पंहिंजे ॿारनि खे पेरनि ते बीहारियो। सही जाली मुर्शिद बि चवनि था मुरीद हुजनि हड़, जाली मुर्शिद बि चवनि था मुरीद हुजनि हड़, ॾन ॾियनि असांखे ॾाॾे ते विझनि पड़। ईअं अबोझ अक़ीदनि में कई था फसाइनि, 6 महीने छेलो या गाबो था बसाइनि। पिटे पीर पाड़ू कढे न असांजूं, ख़ौफ़ खां मुरीद कई बासूं बासनि था। सवां सिधा पेरा पंहिंजनि ॾे वञनि था, धारियुनि ते ॾोह ॾिजे यार कहिड़ो, पंहिंजनि ई असांखे आहे मरायो। सिंधी चैनल बि कहिड़ा ई ड्रामा ॾसनि था, रुगो रोज़ राड़ो ऐं ड्रामा ॾसनि था। सिंधी चैनल बि कहिड़ा वरी ड्रामा ॾसनि था, रुगो रोज़ राड़ो ऐं ड्रामा ॾसनि था। बेशरम शाइरी कनि अहिड़ी था शाया, हे गायरनि जहिड़ा गफ़ार ही गाना ॾसनि था। बिज़नेस ऐं जंग में सभु कुझु आहे जाइज़, चैनलनि जा मालिक ईअं बि चवनि था। हे सवां सिधा पेरा पंहिंजनि ॾे वञनि था, धारियुनि ते ॾोह ॾिजे यार कहिड़ो, पंहिंजनि ई असांखे आहे मरायो। कलम किताब जहिड़ो को हथियार ई कोन्हे, पढ़ाए पंहिंजे ॿारनि खे पेरनि ते बीहारियो। ही कातनि ऐं कुहाड़नि ऐं नारनि सां फतह कान थींदी, तालीम जी ज़ेवर सां सिंध खे सिंगारियो।